बीजापुर म गश्त के दौरान नाला म गिरे के बाद लापता होए सीआरपीएफ के जवान के शव अउ हथियार होइस बरामद। सिलगेर गांव के करीब नाला ले 700 मीटर दूरिहा केरल निवासी जवान सूरज आर के शव बरामद। राजिम के फिंगेश्वर म देसी कट्टा दिखा के लोगन ल डराए अउ धमकी देवइया युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। ग्रामीण के शिकायत म पुलिस मामला म जांच करत हे कार्रवाई। मुंगेली जिला के डीओ के कार्य प्रणाली से नाराज शिक्षक मन पथरिया बीओ ल सौंपिन सामूहिक इस्तीफा। जिला शिक्षा अधिकारी ऊपर राज्य सरकार के आदेश निर्देश से परे अपन मन के आदेश निकाल प्रताड़ित करे के लगाइन आरोप। दीपका कोल माइंस के ड्रिल मशीन म शॉर्ट सर्किट के चलत लगिस आगी। घंटों मशक्कत के बाद आगी म पाए गइस काबू। आगी लगे ले एसईसीएल प्रबंधन के करोड़ों के नुकसान के अनुमान। बिलासपुर के सरकंडा थाना क्षेत्र म 10 बदमाश मन मिलके ई रिक्शा चालक ऊपर डंडा अउ राड ले करिस जानलेवा हमला। रिक्शा चालक ह 3 दिन पहिली हमला करइया मन के खिलाफ थाना म केस कराए रहिस दर्ज। बदला लेहे करिस दोबारा हमला। घायल युवक ला अस्पताल म कराए गइस भर्ती। छत्तीसगढ़ के संस्कृति मंत्री अमरजीत भगत अब बड़े पर्दा म अभिनय करत आही नजर। मंत्री भगत फिल्म बलिदानी राजा गुरु बालक दास म शहीद वीर नारायण सिंह के भूमिका म आही नजर। अब गुरुजी मन ला क्लास अंदर मोबाइल ले जाए म होइस मनाही। सूरजपुर जिला के शिक्षा अधिकारी ह आदेश करिस जारी, कहिस मोबाइल से शिक्षकीय कार्य होथे प्रभावित। लंच या पीरियड गैप के दौरान ही शिक्षक मन कर पाही मोबाइल के उपयोग। कवर्धा के चिल्फी कुंड पानी म आकाशीय बिजली गिरे ले सात मवेशी के मौत। किसान गौतर यादव ल होइस बहुत बड़े नुकसान। 3 दिन पहिली भी 27 बकरी के होए रहिस मौत। अउ प्रदेश म लगातार बाढ़त हे कोरोना के मरीज। शुक्रवार के 296 नवा कोरोना मरीज के होइस पहिचान। उहें 136 लोगन होइस डिस्चार्ज। प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर हे 2.42 प्रतिशत। प्रदेश म अब एक्टिव केस के संख्या हे 1363। रायपुर के राजीव भवन म आयोजित पत्रकार वार्ता म कांग्रेस प्रवक्ता पवन खेरा दिहिस बड़का बयान। कहिस, आतंकवादी मन ल बीजेपी के हे समर्थन। उदयपुर हत्याकांड के आरोपी भाजपा के हे सक्रिय सदस्य। बिलासपुर के सीपत थाना इलाका म 4 बछर के मासूम के अपहरण के बाद निर्मम हत्या। किसान मदन सुरजे के बेटा शौर्य सुरजे कल संझा ले रहिस लापता। तड़के बिहनिया घर के आघू गली म मिलिस लाश। लइका के रस्सी से गला घोंट के हत्या के जताए जावत हे आशंका। पुलिस शक के आधार म पिता ल हिरासत म लेके करत हे पूछताछ। महासमुंद पिथौरा के मुख्य मार्ग पिथौरा ले बागबहरा रोड म जंघोरा नाला तीर कार अनियंत्रित होके लंबा उछाल मार के 20 फीट ऊपर ले खेत म गिरिस। हादसा म बाल-बाल बाचिन कार सवार लोगन, सबो ल आए हे हल्का चोट। उड़ीसा के नुआपाड़ा म पाटदहरा कैंप तीर बड़े संख्या म नक्सली मन के जमावाड़ा के मिलिस सूचना। सबक सिखाए बर सीआरपीएफ के जवान मन ऑपरेशन करिस शुरू। नक्सली छत्तीसगढ़ के गरियाबंद जिला म प्रवेश करिन, लेकिन इहां भी घेरिन जवान। कोरबा के एसईसीएल कर्मचारी के पत्नी अउ बेटी के हत्या करइया कर्मचारी के ही 19 साल के बेटा अमन ला पुलिस करिस गिरफ्तार। पूछताछ म बताइस के दुनों ड्रग्स लेहे बर करत रहिस मना। चाकू ले दुनों के कर दिहिस हत्या। रायपुर म आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका कल्याण संघ अपन एक सूत्रीय मांग ल लेके बूढ़ापारा धरना स्थल म करत हे धरना प्रदर्शन। सरकार के चुनावी घोषणा पत्र म कलेक्ट्रेट दर म मानदेय दिए जाए के दिए रहिस आश्वासन। 3 साल बीते के बाद भी नइ मिलत हे लाभ। बलौदाबाजार जिला के लवन थाना के गांव सिकारी म एक कलयुगी बेटा ह अपन सियान बाप के हत्या करके घर के बाड़ी म बने सेप्टिक टैंक म दफना देहे रहिस, जेकर चश्मदीद गवाह खुद ओकरे 6 बछर के बनिस बेटा। मामला म पुलिस ह आरोपी पिता ल कर लिए हे गिरफ्तार। प्रदेश म महिला मन के संग आपराधिक कृत्य अउ जांजगीर चांपा जिला के अकलतरा थाना क्षेत्र म होए महिला के निर्मम हत्या ल लेके भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा के आह्वान म कोरबा जिला म कैंडल मार्च निकाले गइस। महिला मोर्चा सदस्य मन के कहना हे कि जब ले कांग्रेस सरकार आए हे, तब ले प्रदेश म लूट, चोरी, डकैती अउ महिला मन के संग आपराधिक कृत्य के घटना आघू आवत हे। प्रदेश म भूपेश सरकार मचाए हे लूट। खरसिया NH 49 Bargarh सक्ती मार्ग ह ठेकेदार द्वारा करे गए भ्रष्टाचार के बात ल चीख-चीख के बतावत हे। ठेकेदार के लापरवाही के कारण रोज NH म हादसा होवत हे अउ लोगन मन अपन परिवार ले बिछड़त हे। फेर जिम्मेदार अधिकारी मन बस बइठ के तमाशा देखत हे। मुख्य मार्ग म आज फेर 49 के बरगढ़ बोराई पुलिया मेर पुलिया के जंपिंग के कारण अर्टिगा कार ह पुलिया के दीवार ले जा टकराइस। टक्कर अतेक जोरदार रहिस के अर्टिगा म सवार दू लोगन के मौका म मौत होगे अउ आठ झन गंभीर रूप ले घायल हो गइन। लगातार सड़क के खस्ता हाल के जानकारी देहे के बाद भी अधिकारी मन के चुप्पी ह परिवहन विभाग अउ प्रशासन ऊपर प्रश्न चिन्ह लगावत हे। 1 जुलाई ले सिंगल यूज प्लास्टिक के ऊपर प्रतिबंध लगा दिए गए। एकर बावजूद दुकान में बहुत ज्यादा उपयोग करे जाथे प्लास्टिक। प्लास्टिक ऊपर बैन के खबर लगे के बाद भी खरसिया के दुकान में प्लास्टिक उपयोग करे जाए के मिलिस खबर। त खरसिया नगर पालिका अधिकारी टॉमसन रात्रे ह चार दुकान म 1100 रुपया के करिस चालानी कार्यवाही अउ दुकान म प्लास्टिक उपयोग बंद करे के कहिस बात। रायपुर खरोरा के सब्बो विद्यालय ल उत्कृष्ट विद्यालय बनाए के विषय म सरस्वती शिशु मंदिर उच्चतर माध्यमिक विद्यालय खरोरा म एक दिवसीय होइस बैठक। प्रशिक्षण म रामकुमार वर्मा विभाग समन्वयक रायपुर अउ चंद्र कुमार डड़सेना प्रांतीय संस्कार केंद्र प्रमुख अउ लोमेश देवांगन पूर्व छात्र संयोजक अउ विद्यालय के प्राचार्य अश्वनी पाटकर के मार्गदर्शन म संपन्न होइस। विभाग समन्वयक ह कक्षा 8वीं, 5वीं, 10वीं अउ 12वीं के परीक्षा परिणाम ल उत्कृष्ट परीक्षा परिणाम लाए बर करिस प्रेरित, जेमा कार्यशाला म विद्यालय के सब्बो आचार्य बंधु अउ भगिनी मन रहिन उपस्थित। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा अपन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।